सिनुरा सुहाग हो भारत के भाग हो। नमस्कार, देसीला में रहुआ सबके स्वागत बा। 22 अप्रैल 2025 के जम्मू कश्मीर के पहलगांव में आतंकी हमला भइल, जौन में निर्दोष लोग के जान गई। मोदी सरकार और भारतीय सेना एकरा जवाब में 7 मई 2025 के ऑपरेशन सिंदूर चलौले, जौन में पाकिस्तान के आतंकी ठिकानन पर करारा हमला कइल गई। यह ऑपरेशन देश के गौरव और सेना के शौर्य के मिसाल बन गई। ए मौका पर भोजपुरी पावर स्टार पवन सिंह एगो जोरदार देशभक्ति गाना सिंदूर लॉन्च कैले बाड़न, जौन में भारतीय सेना के शौर्य और बलिदान के श्रद्धांजलि बा। ये गाना 7 मई 2025 के रिलीज भइल और रिलीज होते ही यूट्यूब पर नंबर 2 पर ट्रेंड करे लागल। गाना के बोल छोटू यादव लिखले बाड़न, म्यूजिक सरगम आकाश और गौतम यादव देले बालो, और वीडियो में आस्था सिंह नजर आवत बाड़ी। गाना के शुरुआत में पहलगाम हमला वाला सीन और फिर सेना के जवाबी कार्रवाई दिखावल गईल बा। पवन सिंह जी की आवाज में लाइन शाम सिंदूर ह, जान सिंदूर ह, हर सुहागन औरत के सम्मान सिंदूर ह, सुन के रोंगटा खड़ा हो जाला। गाना के रिलीज के बाद यूट्यूब पर अब तक 2.9 मिलियन से बेसी व्यूज मिल चुकल बा और फैंस कमेंट में लिखत बा, ई गाना दिल के छू लेलस, पावर स्टार त दिल जीत लेलन। सिनुरा सुहाग हो भारत के भाग हो। पवन सिंह के अलावा भोजपुरी के एगो औरी सितारा ऑपरेशन सिंदूर पर गाना बनौले बड़न। धीरज यादव जी के गाना ऑपरेशन सिंदूर 7 मई के रिलीज भइल, जौन भोजपुरी वॉक्स के बैनर तले ऑडियो फॉर्मेट में आयल। सुखदेव निषाद के लिखल बोल सरहद के पार हिंदुस्तान चाहिए लोगवा के खूब पसंद आवत बा। अरे बच्चा बच्चा गरम पूरा हिंदुस्तानिया, अब जनी पांगा को बोली है पाकिस्तानिया। साहिनी जी भी ऑपरेशन सिंदूर पर गाना रिलीज कैलन, जौन यूट्यूब पर वायरल बा। एकर अलावा रितेश पांडे जी के नया गाना भारत माँ तुझे सलाम हाले में रिलीज भइल, जौन देशभक्ति के जज्बा से भरपूर बा। सरहद के पार हिंदुस्तान चाहिए, भारत माँ तुझे सलाम, जय जय वीर जवान। खेसारी लाल यादव और अक्षरा सिंह जी भी सोशल मीडिया पर भारतीय सेना के समर्थन में पोस्ट कैलन और खेसारी जी के पुरान गाना भारत के जवान फिर से चर्चा में बा। भोजपुरी सिनेमा शुरू से ही देशभक्ति के थीम पर गाना और फिल्म बनावेला। 1960 के दशक में पहला भोजपुरी फिल्म गंगा मैया तोहे पियरी चढ़ैबो के बाद इंडस्ट्री में देशभक्ति के जज्बा देखल गई। कुछ प्रमुख देशभक्ति फिल्म और गाना निम्नलिखित बा। प्रतिज्ञा, पवन सिंह के ई फिल्म देशभक्ति और सामाजिक मुद्दा पर आधारित बा। मेरा भारत महान, पवन सिंह जी के लीड रोल वाला ई फिल्म देश के प्रति समर्पण और बलिदान के कहानी कहत बा। हर हर गंगे, ये फिल्म गंगा नदी और भारतीय संस्कृति के साथ साथ देशभक्ति के भावना के बखान करत बा। सूर्यवंशम, पवन सिंह जी के ई फिल्म सरस सलील भोजपुरी सिने अवार्ड 2025 में 7 अवार्ड जीतलस, जौन देशभक्ति और पारिवारिक मूल्य के मिश्रण बा। राजा राम, खेसारी लाल यादव जी के ई फिल्म अवार्ड जीतलस और देशभक्ति के थीम पर बनल बा। भारत के जवान, खेसारी लाल यादव के ई गाना सेना के सम्मान में बा। जय हिंद, पवन सिंह जी के ई गाना देशभक्ति के जज्बा से भरपूर बा। भोजपुरी सिनेमा हमेशा से सामाजिक और राष्ट्रीय मुद्दा पर गाना बनावेला, चाहे वो 15 अगस्त होके, 26 जनवरी होके या फिर ऑपरेशन सिंदूर जैसन एक्शन। भोजपुरी सितारा तुरंत गाना बना के देशवासियन के दिल जीत लेला। उनकी कल्पना से भी बड़ी सजा मिलेगी। ऑपरेशन सिंदूर गाना के बाद भोजपुरी सिनेमा के प्रभाव और बढ़ गईल बा। यूट्यूब पर ट्रेंडिंग गाना और सोशल मीडिया पर लोग के रिएक्शन देख के लगत बा कि भोजपुरी इंडस्ट्री देशभक्ति के थीम पर और बड़ काम करे वाला बा। विक्की और निक्की भगनानी भी अब ऑपरेशन सिंदूर पर फिल्म बनावे के घोषणा कैले बा, जौन जल्दी रिलीज होगी। पवन सिंह जी, खेसारी लाल यादव, रितेश पांडे और बाकी सब सितारा न सिर्फ गाना बनावत बा, बल्कि सोशल मीडिया के जरिए सेना के समर्थन में आवाज भी उठावत बा। फैंस के कमेंट में देशभक्ति के जज्बा साफ दिखत बा। जैसे एगो फैन लिखले बाड़न कि पवन सिंह जी रउआ भोजपुरी के गौरव बानी, ये गाना हर भारतीय के दिल में बसेला। तो दोस्तों, भोजपुरी सिनेमा देशभक्ति के रंग में रंग गईल बा।
पवन सिंह जी के गाना सिंदूर हो, धीरज यादव जी के ऑपरेशन सिंदूर या रितेश पांडे जी के भारत माँ तुझे सलाम, हर गाना भारतीय सेना और देश के प्रति सम्मान व्यक्त करत बा। आपके मन पसंदीदा भोजपुरी देशभक्ति गाना कौन बा? कमेंट में जरूर बताएं। देसीला चैनल के सब्सक्राइब करें, लाइक करें और बेल आइकन दबाएं ताकि हर नया अपडेट आप तक पहुंचे। जय हिंद, जय भारत, जय देसीला।